आगे कोई गाम में जागण ही मांगीलाल जी, जण दो चार बूढ़िया कियो मोटियारां ने, उघाड़ माथिया ने कियो जाओ, दो चार कलाकार। कियो केड़ा? कियो दो चार नवोड़ा गाय ले, दो चार बूढ़िया वाला बाणिया गाय ले, जेड़ो कलाकार लियो। दो चार गांव रा नवोड़ा उघाड़ माथिया गया खींवसर स्टेशन माथे। कियो भजनी उठे ज्यादातर सुबह मिले होवे, होटल माथे मिली, तो आपो बुकिंग है। वे दो चार गांव रा गया नंदवाणी ऊं, उण कोई बाप न बेटो दो कलाकार। बाप ही भजन गावे, बेटो ही गावे, बेटो गावे जण बाप ढोलकी बजावे, बाप गावे जण बेटो ढोलकी बजावे। दोनों बाप बेटो पांगड़ियां रा कटा में ढोलक घाल्योड़ी, अर खेला में पेटी बाजो बांध्योड़ो। बाहर होटल माथे। अबे बाप बेटा ने ठा कोनी के घरे जागण और बे चार जणा ने ठा कोनी के कलाकार। क्यों कलाकार कोई प्लेट तो लागोड़ी कोनी। 15-20 मिनट विया। अर के बे चारूं जणे नंदवाणी में जागण री जगह। कियो केड़ो भजनी लेवां? एक जणो कियो चार पांच भजन तो बूढ़िया गाय लेवे, अर पछे अपणे उघाड़ माथिया हैंग रात गाबो कर एड़ो कलाकार लेवो। जित बी बाप ने बा हुणीज गयो। कियो रे हुण, कियो काई? कियो अरे जागण है। कियो थाने काई ठा? कियो दे गुर गुर करे, कलाकार चाहिजे। तू हले जान कह दे मैं ही जा। वो जान कियो राम राम सा, किसो गांव? बोले मारो गांव नंदवाणी। थांके जागण है काई? बोले हाँ। कद? कियो काले। कियो जण काले मैं तो फ्री हाँ। कियो थे? कियो मैं दोनों बाप बेटो ही। म्हां भजनी है। केवो जेड़ा भजन। कियो रुपया कता लेवो? कियो 3000। कियो जण बुकिंग फाइनल। कियो रोकड़ दे दो। कियो मने विचार करियो, काले ही वैसे ही देणा है। टेम माथे आ जाइजो। बोले हाँ, टेम माथे। अबे साहब दिन आथ्यो, अर बाप अर बेटो दोनों पेटी बाजो ढोलकी लेर गामे। गांव रा सब जणा बैठा, अर बेरे मिस्टेक काई, बाप बेटा रे भजन बाने चार ही आवे। पांचवों भजन सीधी आरती। चार ही बेटा ने चार ही आवे, बाप ने सीधी आरती। अब जागण में हगळा जणा बैठा, एक भजन गायो, दो गाया, तीन गाया, चार भजन गावे छे तो जागण जमे। चार भजन पूरा विया पिताजी आळा, बेटो बजावे ढोलकी, बाप गाया चार भजन। अर को पिताजी चार भजन पूरा वेता ही कियो रे भाया हमज में आवे? गांव रा कियो, हम्म, घणो ही आवे। वो पेटी बाजो भेळो करन कियो, जण क्यों खोटी हो, हुई जाओ। हमज में आवे जण हुई जाओ, मुझे क्यों खोटी हो, आयगी हमज में, जाओ परे। और जागण बंद कर दी। कियो रे रुळाई दिया, रुपया 3000 ले लिया, भजन चार ना जागण पूरी कर दी, 11 बजे। के साहब, हमज में आवे जण मैं खोटी नी हाँ, थे हुई जाओ। अब दो दिन गांव रा कियो रे विचार करियो, काई करां, रुपया 3000 कौल गी परा, आज बेने पाछा बड़े लाओ और देवो 3000, आज आए जण केवो हमज में कोनी आवे। पछे हेंग रात गवाड़ा लाया बाप बेटा ने 3000 में और बड़े लाया, लार बैठ्या, जागण हरू करी, बेटो गाया चार भजन, बाप बजावे ढोलकी, चार भजन पूरे वेता ही वो बेटो कियो हमज में आवे? गांव रा कियो को आवे नी। कियो जण क्यों खोटी हो, हुई जाओ, हमज में नी आवे जण क्यों खोटी हो, थाई खोटी ने मैं खोटी, हुई जाओ, घर जाओ। गांव रा कियो मारिया कड़ा, रुपया 6000 ले लिया, अब काई करां? अब गांव रा टेंशन पड़ गो, रुपया 6000, भजन गाया चार का चार। अब काई करां? जिते मारे मंगजी हत्यानु आयोड़ा, गांव रा पूछ्यो, काई बात है मंगजी? गांव रा ने कियो मंगजी, ऊमना दूमना घणा पीरो। कियो राते भजनी आया, पीरू आया, राते आया, रुपया लेगा 6000, भजन गाया चार। कई तो के हमज में आवे जड़े के हुई जाओ, नी आवे जड़े के हुई जाओ। मंगजी बड़ा होशियार आदमी, कियो आज लाओ बेने पाछा, आज लाओ 3000 में पाछा। आज स्कीम करो, आधा गांव का बेवो धके, आधा गांव का बेवो लारे ने पीछे बियाणो कलाकारां ने। निकल दो बती, थाने पूछे हमज में आवे, थे तो कह दीजियो घणो ही आवे, थे कह दीजियो कोनी आवे, पछे कट जाए। थे कहीजो आवे, थे कहीजो कोनी आवे। और दिया 3000 और लाया। अब वो बाप गाणा हरू करिया, चार भजन पूरा विया, वो बाप पूछ्यो, हमज में आवे? गांव रा कियो, हूँ। धकला तो केवे, हूँ। लार लगा, कोनी आवे। वो पेटी बाजो भेळो कर कियो, थाने कोनी आवे, थे एने पूछ लीजो, माने क्यों खोटी करो? अने पूछ लीजो, थाने घणो ही आवे ने, थे एने हमजा दीजो, मैं तो जावां घरे। रुपया 9000 लेगा, भजन चार का चार। पण थारा हमज में तो आवे, आवे, वाडा बुझो। जय हो। पूछणो जरूरी है। कई बार 2 बजे जड़ के काई गाया हो, इतनी तार हमज में कोनी आए, पूछणो जरूरी है। क्यों ठाकर साहब घोड़ी माथे बैठा था, गांव रा ने पूछ्यो, गांव रा घोड़ी कटे हो? कियो बस माथे बैठो। कियो पूछोड़ो अवचेत वे हो। हाँ, काई टाइम निकल ही जावे। जर महात्मा समझावे, सदा रंक ने राव, सदा मरदंग ना बाजे, सदा धूप ने छाव, सदा इंद्र ना गाजे, सदा ने जोबन थिर रहे, सदा ने काला केश, कहे बेताल सुण विक्रम, सदा ने राजा। हर घर में ढोल थोड़ी बाजे, हर आंगणा में बरसात थोड़ी वे, हर नगरी को राजा थिर थोड़ी वे, हर समय काला केश नहीं वे, हर घर में लक्ष्मी थिर नहीं वे। ये तो जोग संजोग री बात है, जिण घर में लक्ष्मी टिकणी उठे टिक्या करे। क्यों लक्ष्मी चंचल है, आवे और चोखी जगह लगाओ तो लक्ष्मी घणी आवे। तो बतायो है, जोगा आदमी ने फौज में लेवे। अब डोळा ऊंचा चढ़ियोड़ा आदमी ने फौज में ले जार काई करे, धके राइफल में गोली एक दिखे बीने तो। हैं? चोखा ने धके लेवे और चोखा ने भगवान धके बुलावे। चोखो काम करे, अगर कई जणा केवे ना, आदमी चोखो करड़ो और कम उम्र में गी परो, तो कम उम्र में भगवान बीने जगह, चोखा आदमी री जगह ही जण बुलायो। बाकी 35 रुपया ना घासा पिए जका ने कोई लीजिए काई? खाक में घोड़ी घाली, हेंग दिन बूटा पीछे फिरे, देवता ही फिरे। काई करे, भगवान री भर्ती थोड़ी भरावणी है। हाथे कोनी कोई खाक लारो कुतरो बोपार कराणो। चोखा आदमी ने मंत्री बणावे, चोखा आदमी ने सरपंच बणावे, चोखा आदमी ने भगवान बुलावे, क्योंकि चोखा री जगह सब जगह है। और महात्मा केवे, घर रविदास जी रे रूंखड़ी बाई मीरा परखण जाय, राणो मीरा माथे कोप करियो, बा पसरी मेड़ता रे माय। मीरा बाई दूदा जी री पोती, रतन सिंह जी री बेटी, मेड़ता सिरदारा में कुड़की में बारो जन्म वियो, मेड़ता में नैना मोटा विया। मीरा बाई को ब्याव करियोड़ो चित्तौड़ सिसोदिया रे भोजराज जी रे घरे बांको ब्याव वियोड़ो। 6 महीना के बाद में भोजराज जी खत्म हुआ, मीरा बाई मेड़ता मार भगवान का भजन करया। उण समय राणा विक्रम मीरा रो देवर कह्यो, मीरा, मारे हाथ री चूड़ी पहर ले और पाछी चित्तौड़ की राणी बण चाल। मीरा कह्यो, नहीं, मैं पाछी मेड़तो छोड़ चित्तौड़ नहीं चालूं, मने भगवान का भजन करना है। बोले, तू मारो रावळो भूंडो लगावे, तू रावळा री बेटी बींदणी वे, यार साधां रे हाथे जागण में फिरती फिरे, मारो भूंडो लागे। हेंड पे भगवा पेरियोड़ा, हाथ में करताल लियोड़ी नाचे तू। तो विष को प्यालो भेजियो, मीरा बाई गट गट पी गया। और हमचार पूछ्या, मीरा मरगी काई? बोले, कोनी मरिया। कियो जण कालिंदार श्याम भेलो, कालिंदार श्याम भेजियो साहब, बिना दांताळो, गळा में घालियो, हार बण गयो। राणो हमचार पूछ्या, मीरा गी परी? बोले, बाळ ई बांको कोनी वियो। जण राणो कह्यो, अबे मीरा ने मारे हाथूं मारनी पड़ी। जण चित्तौड़ूं चलार मेड़ता आयो। आया मेड़ता, सुबह सुबह देखे साधां री संगत में मीरा ऊभी ऊभी करताळा बजावे। राणा ने गुस्सो आयो, घोड़ा माथूं तलवार लेर कोप करियो मीरा माथे। भगवान की कृपा हुई, एक री 1000 मीरा बण गई। खूणे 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 मीरा ही मीरा ऊभी। राणा रो दिमाग खराब होगो, ओरिजिनल की है, फोटोकॉपी की है। किने मारूं और किने राखूं? अब एक मीरा रे कारण इतना मर्डर हुआ। राणो तड़ाची खार मेड़ता रा महल में पड़गो। मीरा बाई बावड़ियो पकड़ गयो, देवर जी, काई वियो? बोले, भाभी, मने माफ करो, मारी गलती वेगी, मैं थाने गलत समझ लिया, थे तो भगवान का भक्त हो। भाभी जी, एक सीट जागण में वे तो मने ही जागण में बिठाओ। मीरा कह्यो, मोड़ो लखियो रे मूर्ख गिंवार, पहली लखतो तो सरगा जावतो। मीरा बंदरी कोयली राणा बंदरा ठूंठ, समझावता तू नहीं समझो, थने ले जाती बैकुंठ। थारा लखण कोनी स्लीपर में बेवे जेड़ा, बाकी केबिन में बिहाण ले जावती ड्रावर रे जोड़े जोड़े। हाँ, खोड़ीला आदमी ने बैकुंठ में जगह कोनी साहब, जोगा आदमी ने धके बुलाया करे, क्योंकि जोगा आदमी ने फौज में लेवे। सीखे सुणे नर सांभळे जन अमरापुर में जाय, संत सुरत यूं मणे मारी 84 टळ जाय, भजन की रूंखड़ी मने सतगुरु दीवी बताय। भक्त वत्सल भगवान की, बोलो माता पिता गुरुदेव की। और महात्मा समझावे, फुआरा लागोड़ा गौशाला में, पूरी रजिस्ट्री करवा दी, जाओ गौ माता रे नाम, जीवता ना तो और कमावां। एड़ा दातार भी धरती माथे है कि मारो नाम धके नहीं आणो चाहिए, बस सिर्फ गौशाला में ले जाओ। हाँ, देखो कितनी कृपा है, 25 साल को मोटियार। यार आज के घणा ही लोग बैठा धरती माथे देवणिया है। हाँ, दातार घणा ही है धरती माथे। सती नार सूरा जणे, बड़भागण जणे दातार। लक्ष्मी तो संत जन जणे, फूड़ जणे संसार। लक्ष्मी सती नार सूरा जणे, सूरा वे बीरी माँ वे सती, बड़भागण वे बीरी माँ, बीकी कोख सूं जलमे दातार पुरुष, भामाशाह। और कोई संत जलमे बा माँ वे लक्ष्मी, लक्ष्मी री कोख सूं संतां को जन्म व्या करे। अर बाकी दुनिया में फूड़ तो घणा ही बैठा है, कोई घाटो ही नहीं है। हैं? आगे कोई दो भाई आपस में बातां करे, बोले, थारे कत्ता टाबरिया? बोले, मारे दो। काई करे? बोले, एक तो कलेक्टर ने एक इंस्पेक्टर। बोले, तनखा कित्ती? बोले, दोनां री 70-70 हजार रुपया महीना री। हामली रे टेंशन बढ़गो रे, 1,40,000 रुपया महीना रा आवे। बोले, हाँ। बा दो वाली पूछ्यो, थारे कत्ता है? बोले, म्हारे पांच। थारे दो और म्हारे पांच? बोले, हाँ। बी दो वाली रे टेंशन बढ़गो। पहली तो टेंशन बढ़ियो बी पांच वाली रे, ईरे 1,40,000 महीना रा आवे। अब बीरे पांच रो नाम हुण्यो जण बीरे दो वाली रे टेंशन बढ़गो। आपां रे तो 1,40,000 आवे, ईरे पांच है, हातूं बजे 35, 3.5 लाख आता वेला महीना रा। बोले, थारे पांच है? बोले, हाँ। धंधो कांई करे? बोले, तीन तो जोधपुर जेल में है, दो रे लारे थारो बेटो फिरे है, दो ने हाल भी वांटेड में है। बोले, कांई करे? पांचों ही चोर है मोटा। तो कांई करे साहब, शेर का बच्चा तो एक ही है बच्चा, नागू दाजो का तो पांच वे, कांई करे, मायतां को नाम खराब करे। जरा महात्मा लोग समझावे, हो जाए पूत कपूत सपूत मूंग छाती पर दलता, गलत ख्याल लोगां नाव बेटों से नहीं चलता। ध्रुव प्रहलाद सुदामा ने भक्ति में नाव समाया, अरे उन मीरा के औलाद नहीं तो जग में नाव कमाया। कर्मा बाई की भक्ति पूरबली सांवरियो घरे आयो, अरे धाबलिया रे ओले बैठ घनश्याम खींचड़ो। कांई करे औलाद, राणा बाई रे औलाद नहीं, फूला बाई रे औलाद नहीं, मीरा बाई रे औलाद नहीं, रूपा बाई रे औलाद नहीं, कर्मा बाई रे औलाद नहीं, तो ही धरती माथे नाव कमायो ना साहब। एन आज धरती माथे नाव अमर है। हजार हजार साल पहली भक्ति कर गई बा मीरा बाई, पूरो दुनिया जाणे मेड़तो कीरो, मीरा बाई रो। आपां ने आपणी गली में कोनी जाणे, हैं? नाम अमर करणो बहुत दोरो है, क्योंकि त्याग करणो पड़े, अमर नाम करने वास्ते त्याग करणो पड़े। इण वास्ते मात और बतावे, घर सिरियादे रे रूंखड़ी भक्त प्रहलाद परखण जाय, पिता हिरणाकुश कोप करियो, बा पसरी खंबे के। भक्ति भाव से निपजे नहीं भक्ति के वंश। हिरणाकुश के घर में प्रहलाद जलमगो, उग्रसेन रे जलमगो। देखो, चोखा रे घर में नाजोगो और नाजोगा रे घर में चोखो जलमियो। हिरणाकुश रे घर में प्रहलाद जलमियो। क्यों? हिरणाकुश महादेव जी रो भगत हो। भगवान शंकर की भक्ति करी, भगवान शंकर राजी होगा, कह्यो हिरणाकुश ने, मांग, कांई चाहिए मांग। हिरणाकुश कह्यो, एक ही चीज मांगूं कि मैं कदी मरूं नहीं, अमर वरदान। महादेव जी सील ठोक साइन कर दिया, जा तथास्तु, तू कभी मरे ही नहीं। दौड़ी दौड़ी पाछो गियो, कोई मार सके, कोई थामा कियो, साइनो कांई वे, कोई मार सके, कोई मार सके तने। रात रा कोई पूड़ी दे दे ऊंदरा आली, कोई टूंपो ही दे दे, मारण का तो घणा ही मार गया। जरा वो पाछो जाय महादेव जी ने हिरणाकुश कह्यो, बाबूजी रुको, रुको। बोले, कांई? चार पांच लाइना और लिखो। कह्यो, कांई लिखणे? कह्यो, दिन मरूं ना रात मरूं। कह्यो, यस। बारे मरूं ना मांय मरूं, ऊपर मरूं ना नीचे मरूं, मिनख ऊं मरूं ना जानवर ऊं मरूं, लोह मरूं ना लकड़ ऊं मरूं, अस्त्र ऊं मरूं ना शस्त्र ऊं मरूं, एक ऊं लगाई 12 महीने तांई नी मरूं, चैत ऊं लगाई फागण तांई नी मरूं, और जनवरी ऊं लगाई दिसंबर तांई नी मरूं। अब साइन करो। महादेव जी सील ठोक साइन कर दिया, जा तथास्तु। पण बेटा, मिनकड़ी जेड़ो जिनोर आवे, थोड़ो ध्यान राखजे। मिनकड़ी रो उणियारो थोड़ो बच्योड़ो रही। हाँ, अबे केवे साहब, वो तो धरती माथे अतो आतंक कर दियो, अतो आतंक कर दियो, राम जी रा नाम ने छिपाणो हरू कर दियो। के राम ई धरती पर नहीं है, हूँ जको कोई राम जी रो नाम नी लेवेला, जको नाम राम जी रो लेवे, बीने मौत देवो, बीने खत्म कर दो, नाम लेणो मारो। अब डरती दुनिया बिचारी क्या करे, घणो ही हिरणाकुश, हिरणाकुश दोरो करडो आवे, पण डरतोड़ा लेवे बिचारा, लेवे ना, मरतोड़ो कांई करे, बस आंकड़ो ही चाबे। क्या करे, धरती माथे दो वार यदि, एक तो धरती माथे पाप बढ़े तो भगवान आणो पड़े, या धरती माथे राम जी रो नाम छिनीजण हरू जाए तो भगवान आणो पड़े। अठे भगवान को नाम छिनीजण हरू वियो जणे भक्त प्रहलाद को जन्म वियो उण हिरणाकुश के घर के मांय। वो प्रहलाद भक्त भगवान की भक्ति करी बचपन सूं, 12 साल की उम्र थी उरी, यार 52 कसौटी कष्ट दिया प्रहलाद जी ने, 52 कसौटी। तो ही राम जी री लार नहीं छोड़ी। जण वो खंभो रातो कर परो ने कियो, अब बता तेरो राम कठे? ये नी मरे जण अबे बता तेरो राम कठे? खंबे में बाथ भरणे वास्ते हुक्म लगायो। प्रहलाद जी खंबे रे नेड़ा गया, प्रहलाद ने खंबे री अग्नि रो तप आयो, विचार करियो आज मेरी मौत है। भगवान ने ठा पड़ गई रे म्हारा भगत रे मन में शंका। भगवान हाथों हाथ खंबा माथे बाळोड़ी कीड़ियां री नाळ। उण दिन बाळोड़ी कीड़ी वी धरती माथे। बाळोड़ी कीड़ी देख परी भगवान, प्रहलाद जी ने विश्वास हुयो भगवान तो है। बाळोड़ी कीड़ी नी बळे जण आपां ने कुण मरण दे? जाय खंबे में बाथ भरी, खंबो बिखर गयो। खंबा मूं नरसिंह भगवान प्रगट विया, नरसिंह। जाय हिरणाकुश ने पकड़्यो, पकड़न लेगा थळी माथे। क्यों? महादेव जी रा वरदान दियोड़ा भी पाछा लेणा। बेरे माथे लाल पेन ऊं क्रॉस लगाणा, क्यों महादेव जी नाराज हुजे। एन बीरे प्रहलाद ने तारणो, एन हिरणाकुश ने खत्म करणो, भगवान रे आफत आयगी गळे में। लेगा ठील परा थळी माथे, थळी वे घर के बीचों बीच, बता बारे है के मांय? ने बारे ने मांय, बीचों बीच। ऊपर है के नीचे? जण भगवान लियो बीने खोळे में। ऊपर है के नीचे, धरती माथे के आसमान में? कयो बीचों बीच। नख लंबा लंबा बधाया, बोल लोह है के लकड़, अस्त्र है के शस्त्र? नखां रो कांई अस्त्र शस्त्र, केवल अस्त्र न कोई शस्त्र। दिन है न रात, आधो हुरज में, आधो हुरज बारे। बता दिन है के रात? बोले दिन है न कोई रात, अधरातियो बिचलो। और भगवान आपरो उणियारो चेंज करियो, मुंडो सिंह रो, शरीर नर को। बता मिनख है के जानवर? हिरणाकुश ऊंचो मुंडो करन देखियो तो, अरे बाबूजी, आ फोटो तो पहली बार देखी है। कोई जनाना न कोई मर्दाना, तीसरा ही कारखाना है। मुंडो सिंह रो, शरीर नर को, नर सिंह बणिया। एक वरदान और रियोड़ो, एक लगाई 12 महीना तक नी मरूं। जण भगवान ने ऊभ घड़ी में 13 महीना करणा पड़िया, बीने केवे इदक मासो। हाँ जी। धन्यवाद। हाँ। 500 रुपया दुबई हूँ आपरे भगत भेजिया है। सवाई राम जी देवासी, बहुत बहुत धन्यवाद। विदेश में बैठोड़ा देखो जागरण देख रिया, बहुत बहुत सवाई जी, आप जठे भी हो भगवान री दया हूँ मौज करो, आनंद करो, घणा लक्ष्मी रा धणी रहो, पाबूजी महाराज री असीम कृपा रहे और घणी फैक्ट्रियां रा धणी बणो आप। एक आधी म्हारी नांव करा दीजो। जय हो, बहुत बहुत धन्यवाद। बोलो गौ माता की। वाह भाई सवाई राम जी देवासी, बहुत बहुत धन्यवाद। साहब वो भक्ति रो रंग कठे ही लाग जावे। जणा केवे भक्ति भाव से नी, भक्ति तो भाव पैदा हुया करे। देखो दुबई में बैठा आपां, आपां तो उठ उठ घरे जावां, बे दुबई में जागता है। क्यों जागता है? कि बाने भाव है। दिन वन भली रात हो, वो फर्क नी पड़े, भाव वेणो चाहिए। चलो दिन वे तो कांई धंधो तो बे नी वेला पछे। धंधो तो जणे होतो ही ऑनलाइन है, देख रिया। जणे पछे। हाँ, आ तो कोन बाई जी हमारे गया गुलबदल छड़े जको। जय हो। क्या बात। अब हिरणाकुश राजा एक वरदान बारे हो, दिन मरूं ना रात, एक लगाई 12 महीना तो नी मरूं। जण भगवान ने ऊभ घड़ी में हिंदू संस्कृति रो कैलेंडर चेंज कर 13 महीना करणा पड़िया। उण दिन लागो इदक मासो, 2 साल बाद में 1 साल बदी व्या करे। आसोज दो हा, बीऊं पहली जेठ दो हा, बीऊं पहली भादवा दो हा। ये भगवान ने ऊभ घड़ी में इदक मासो कर 13 महीना करणा पड़िया और बी दुष्ट हिरणाकुश ने खत्म करियो। हिरणाकुश ने खत्म कर परो फेंक दियो। यार पेलाद ने लाई परो ने आपरे खोळे में बिठायो भगवान नरसिंह। भगवान नरसिंह पेलाद जी रे माथा माथे लाड करे, मुंडा रे हाथ फेरे, माथा माथे हाथ फेरे और पेलाद ने कियो, पेलाद अब तू मांग, थने कांई चाहिए? तू मांग बेटा। पेलाद जी डरतोड़ा हाथ जोड़ केवे, प्रभु मने कीं नी मांगणो। बोले, बेटा मांग। पेलाद जी केवे, बाबूजी, घणो तो म्हारो बाप मांगियो जकां ने एनको फाड़ियो जकां रो पोस्टमार्टम नी वे। सीर नाखी उबोड़ा रे खाजड़ी भर दी लूण में। नी मांगूं। बोले, मांग। पेलाद जी के अब थे घणो ही केवो मांग मांग, जण एक चीज मैं कहूं जकी कर देवो? नरसिंह भगवान के, तू कही जको कर देऊं, बोल मांग। बोले, म्हारा बाप री मोक्ष करो। साहब, एड़ो पुत्र धरती माथे शायद पहलो वियो, इतो दुख दिया पछे कियो म्हारा बाप री मोक्ष करो। अरे तू मोक्ष क्यों करावे? थने थारो बाप तो दुख घणो दियो ने। बोले, दुख दियो तो जीवता दुख दियो तो मरिया पछे क्यों हुख दे, पाडियो बण्यो अठी फेरियो रड़क दे। थे कर दो इरी मुक्ति, हूँ कर देऊँ थारे छोकळे में नुक्ति। क्या बात है, फाकियां ले ऊब गेले। जय हो। क्या बात, क्या बात। बुढ़ापा में क्या नुक्ति। हाँ, ये भगवान की माया साहब। अब पेलाद जी री जगह आपां वेता तो कांई कहता भगवान ने, आपां ने कोई पूछ लेता, अब थारा बाप रो कांई करा देना? अरे बाबूजी करो कोई ना, एड़ो घलो, एड़ो घलो। हाँ? मने दुख घणो दियो, हगळा क्यारा मोटोड़ा ने दिया, मने खूणो नी दियो। हाँ? नीमड़ा रा डाला छंगाई दिया म्हारा। हाँ। सुबह सुबह लक्ष्मी जी नारद जी रे घरे गया, जार कह्यो नारद जी, नारद जी कह्यो, भाई जी आज बेगा घणा आया हो? लक्ष्मी जी कहे, बेगा कांई आया, थारा फूफो जी ने महीना 4 विया घरे आया ने। है कठे? भगवान विष्णु रो ध्यान धरियो, नारद जी मुनि केवे, भाई जी, जिण ढंगूं बे फस्योड़ा है, उण ढंगूं बे पाछा कोनी आवे। क्यों, क्यों? क्यों बाने भावती जमी, अर बे जमी रे चक्कर में जमी में झिलगा। क्यों कठे? क्यों जोधपुर जिलो बिलाड़ा में राजा बलि पकड़िया बैठो है। हाँ, बोले, हाँ, राजा बलि पकड़िया बैठो, कोनी छोड़े। कियो जण उठे छुड़ावण को कोई उपाय? जण नारद मुनि के, एक ही उपाय है, राजा बलि के धर्म री बहन कोनी, थांके धर्मेलो भाई कोनी। हाचो मोटो फूंदो, हाचो मोटो फूंदो लीजा राजा बलि के बांध दो। राजा बलि ने थे राखी बांधोला, उण समय राजा बलि थारे माथा माथे हाथ रखन केवेला, बाई मांग। जण बाई जी थे फूफो जी नहीं क्यारा मत मांगजो। थे कहीजो ऊपर लटके जका है, बोरिया रा धणी है। महीना चार विया एकावणो खोलिया ने। एने फ्री करा तो। जण लक्ष्मी जी जाय राजा बलि के राखड़ी बांधी, राखड़ी बांध परा राजा बलि कियो, बाई मांग। कियो काई मांगूं, थारा जीजाजी ऊपर है। हाँ, ए भगवान विष्णु। जरा राजा बलि कान पकड़िया, कियो म्हारा गुरु कहता जकी बात हाव हाची है। जर महात्मा कह्यो, घर शुक्रा जी रे रूंखड़ी राजा बलिचंद परखण जाय, 2.5 पांवडा जमी मांगी वा पसरी पाताळ के माय, आ रंगीली रूंखड़ी मने सतगुरु दीवी बताय। जरा राजा बलि के पिता को नाम बिलोचंद राजा हो। बिलोचंद राजा के 10 लुगायां ही, नौ लुगायां राजा बलि के पिता लारे सती होगी। नौ सतियां को आज भी मेळो भरीजे बिलाड़ा में, नौ सतियां का मेळा, जिने बूढ़िया केवे नौती को मेळो। नौ सती सैन है बोलिया करे, नौती को मेळो। हिंदुस्तान का पहला मेळा नौ सती का है, जहाँ बिलाड़े में भरियो जावे। नौ सतियां हुई राजा बलि के पिता लारे। राजा बलि की माँ सती कोनी हुई, क्यों? राजा बलि माँ रे पेट में हा। जणे लोग पूछ्यो राजा बलि री माँ ने कि माताजी, नौ लुगायां तो धणी लारे सती होगी, थे सती कोनी हुई, के कारण? जणे बा राजा बलि री माँ कह्यो, मैं क्यों सती होती बिलोचंद के साथ? अरे मेरे तो पुत्र ऐसो जलमियो हरि ने मंडायो, म्हारे तो एड़ो भागी बेटो जलमियो राजा बलि, तीन त्रिलोकीनाथ विष्णु भगवान ने म्हारे घरे बेटा रे आणो पड़ियो जमी मांगणे वाते। ये भारत की धरती, अब जोधपुर की पावन धरती, राजा बलि हुआ, बहुत बड़ो दानी राजा बलि। सतगुरु दीवी बताय। आ रूंखड़ी हरेक रे घरे नहीं लागे। यूं तो रूंखड़ा घर घर में बायोड़ा, नीमड़ा, आकड़ा, धतूरा घणा ही बायोड़ा। लेकिन आ भजन की रूंखड़ी हरेक रे घर में, क्यों हरेक रे घर में भजन वे भी कोनी, हरेक भजन करा भी नहीं सके। कई बार तो म्हाने खुद ने पोळाई वे जण हम फोन करां, जागरण करावो कांई, फ्री? हाँ फ्री। के कांई जागरण करावां, अबार तो बख ही कोनी, बख तो को बात ही आवो कांई। जागरण को बख आया करे, जागरण को उदो आया करे। आज चौधरी साहब रे देखो आंगणे में हरि कीर्तन वेणो को जोग हो, उदो आ गयो ना, सब जना भेळा होगा, अंग चरण में बैठा आपां। सैया म्हारी आज सोना रो सूरज उगियो ना, जंगल में मंगल विया। कता दूर दराज रा मिनख मारवी, किता लोग अठे चरण मांड्या। आ सब भक्तों री कृपा है। घर शुक्रा जी रे रूंखड़ी राजा बलिचंद परखण जाय। अरे 2.5 पाउंडा जमी मांगी बा पसरी पाताळ के। राजा बलि रे घरे भगवान बावनिया बण आया। 2.5 पाउंडा जमीन मांगी राजा बलि कनूं, क्यों 99 यज्ञ राजा बलि बिलाड़े में करया। हाँ जी, बिने इंद्र की कुर्सी लेणी, 100 यज्ञ पूरा हो जाता तो राजा बलि ने इंद्र को राज मिलतो। तो राजा बलि रे घरे भगवान 2.5 पाउंडा जमीन मांगने आया। इंद्र ने पतो चालियो के 100 यज्ञ पूरा कर लिया तो म्हारी कुर्सी। थोड़ा सुणो साहब, हथाया मत करो, थोड़ा निसंकोच वेर सुणो। थे सुणो तो मने सुणावण को आनंद आवे, बाकी कनपटियां तो म्हारी फाटे, राते रोज को है। आखी रात कुचेरा में जागण, काले पंडित जी ढाणी में और है। हाँ, मैं कोई थारे कनूं मंडल सदस्य रा वोट मांगण नहीं आयोड़ो। दो चार जेड़ा याद है जेड़ा सुणो, थे सुणने वाला हो जणे, क्योंकि जठे हीरा रा व्यापारी वे बठे हीरा बेचीजे, उठे खाखलो और कूतर कोनी बेचीजे। थे हुणबाळा हो जणे थाने हुणावण को आनंद आवे, कांई साहब? बाकी महात्मा कह्यो ना, किने सुणावां गुरु ज्ञान उठ उठ भागे, हिरदा बड़ा कठोर रंग नहीं लागे। थे मन में विचार करो, ओम जी रो काम है बोबाड़ा करने को और गायां रा पोया उगावण को, आपणी इतनी अड़ी कोनी। मैं जां भाव जोग संजोग वे बठे ही जावां, हरेक जगह आपां भी कोनी जावां। क्यों, मने सरपंच कोनी बणनो थारा गांव में, ते चाहे हुणो और नहीं हुणो, मने सरपंच नहीं बणनो है। यार हरि जी तो राजी होगा, मैं अठे आया जणे देख लेना, क्यों मैं एकलो कोनी, 40-50 हाथ लेने आयो। हाँ। अरे घणे चार पांच जणा बारे ऊभा खुद ही गुजरे। हाँ। चो की कोनी। हाँ, तो थोड़ा हुणो तो मैं हुणावां, बाकी ओम जय जगदीश हरे आरती मने पूरी आवे ठेठूं ठेठ तांई। थे कहो तो अबे गा सकूं। बैठ जाओ भाई जी, बैठ जाओ, बैठ जाओ। एक गायां री जगह पे दो, एक पर्ची में लिख लो, और एक एक जणो देवो ना, इस बीच पर्ची में लियो जो हगळा नाम हाथ हो रहा बोला। एक एक जणो समय खराब ज्यादा है। हाल मंगजी आयोड़ा, मंगजी भी सुणाया आपां ने भजन। तो राजा बलि 125 यज्ञ यदि पूरो करतो तो राजा बलि ने इंद्र को राज मिलतो। थाने अरथावणी पसंद है ना म्हारी बात? म्हारी भाषा तो समझ में आवे थारे? या नी आवे तो कांई कर ले। हाँ, रात रात भजनी चेंज वे कोनी। हाँ, अबे लाओ इकट्ठो, ये जगह नी केवटणो तो पड़ी। हाँ। भगवान विष्णु राजा बलि रे द्वारे आया, आर कह्यो, राजा, आप हवन में बैठा हो? बोले, हाँ। तेरे द्वारे बामण आया, म्हाने कुछ दे। बावनिया बण्योड़ा भगवान, छोटे बावनिया। राजा, कुछ देओ। बोले, महाराज, कांई चाहिए दान दक्षिणा में? अन्न धन, भिक्षा, पैसा टका, धान कणुको? बोले, राजा, धान कणुका की भिक्षा नहीं चाहिए, मने चाहिए बिलाड़ा की 2.5 पाउंडा। राजा बलि कह्यो, महाराज, आगे तो थारो पाउंडो मोटो घणो, यार फेरू जमी मांगी 2.5 पाउंडा, शरीर ही तो के थाको। बोले, 2.5 पाउंडा जमीन। कह्यो, ले लो, चाहिए जठूं, बिलाड़ा में 2.5 पाउंडा चाहिए जठूं। राजा, इयां नी लेऊं, पहली संकल्प हाथ पाणी लेओ। आगे हाथ पाणी ने बहुत बड़ी सौगंध मानता, बहुत बड़ी सौगंध। हाथ पाणी लिया पछे जमी रो हेरो आ जावे। ए मानण आळा आज माने, लेकिन अबे तो घणा धूड़ खावेला। हाथ पाणी खावेड़ा तो के कांई है, मिंदर में बड़ गया हाथ पाणी लियोड़ो। 500 रुपया महादेव जी री पूतली ऊंचाई ले। चा रो कोप पाई दियो, झूठी गवाही देवण ने जोधपुर जातो रहे, तू टेंशन मत ले, फटकार देऊं, मैं थारे हाथे हूँ। ए तोड़ो खांड अमल खाड़ दियो, जातो रहे दिल्ली ताई। मिनखां रो बेनीतपणो कीपरो, मिनखां तणा मिनखपणा, मिनखां तणा सुगाळ। अरे जिन मिनखां री घणी जरूरत, बे मिनखां रा होळे होळे पड़गा। मिनखां में मिनखपणो खत्म हो रियो है। राजा, हाथ पाणी लेओ। राजो ज्यूं हाथ धके करियो कूडो पाणी। गुरु शुक्राचार्य जी महाराज राजा ने आकाशवाणी करी, राजा मत दे दान जमी को और वर है सियासती को। और थने छळने वात आयो, आ तहसील छोटी है, पण एजेंसी बहुत मोटी है। ओ बणन छोटो आयो है, पण तीन तिलोकी रो नाथ है, छळी जालो, दान मती दे, हंकारो मती भर। अबे साहब राजा बलि हाथ धके करियो, किया करे के चेलो संकट में आवे जणे गुरु ने तारनो पड़े। चेलो संकट में आवे ने गुरु ने तारनो पड़े, लेकिन चेलो भी सामर्थ वे, चेलो भी लेवाळ वे, गुरु भी सामर्थ वे जद वे। चंबकी हापती वे, लोड़ो ही चोखो वे जणे आप देनी खांचे। गुरु शुक्राचार्य जी महाराज ऐसा गुरु हा, ज्यूं ही भगवान झारी लेर आया, झारी को नाळो लांबो घणो। ज्यूं ही झारी में पाणी काढण लागा राजा बलि हथाळी में, गुरु शुक्राचार्य जी महाराज भंवरो बण झारी की नाळी में, बूंद पाणी बारे कोनी आण दियो। भगवान ने ठा पड़ गई रे बेटो, चेलो तो हुंकारो भरे, पण गुरु गिरे। भगवान विष्णु तणकलो लियो और तणकला को तबोड़ो झारी में तबोड़ो दियो और भंवरा की आंख फूटी, आंख रो आंसू राजा बलि की हथाळी में निकल्यो। राजा बलि ने हथाळी में आंसू देर आंसू को हाथ पाणी दिरायो कि मैं जमी देऊं, पण पाछो वचन संकल्प नी तोड़ूं। राजा बलि ने हाथ पाणी दियो, भगवान विष्णु जमीन नापणी हरू करी, 1 पाउंडा में धरती नाप ली। 1 पाउंडा में, वो पाउंडो कठे लाग्योड़ो है? भगवान विष्णु को पाउंडो आपरे नागौर की जिला में लाग्योड़ो, नागौर जिला में। हाँ साहब, झुंझालो गांव, कुचेरा मुंडवा रे पीछे झुंझालो गांव है, गोसाई जी रो मिंदर है। आज भी भगवान को पाउंडो, जका गोसाई जी री पूजा करे, जका साल में एकर पग री पूजा करने वास्ते जाया करे। गोसाई जी रा भगत वे ना, साल में एकर झुंझाले जाया करे। 1 पाउंडा में धरती, दूजोड़ा में आसमान, और आधो पाउंडो बाकी रह गो। भगवान आया पाछा, कियो राजा, या तो आधो पाउंडो जमी दे, या फिर वचनहार वे। कियो वचनहार तो नी हूँ, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाए, प्राण जावे पर वचन किया गमाऊं, हाथ पाणी लियोड़ो मारे। अब थारे यदि आधो पाउंडो जमी चाहिए, मारे माथे रख दियो। राजा बलि रे माथा माथे ज्यूं पाउंडो दियो, राजा बलि ने केवे पाताल में भेज दिया। अणचिती होत नहीं नरचिती तत्काल। अरे बलि चाहतो इंद्र लोक जी ने भेज दियो, जिने इंद्र की कुर्सी चाहिए थी, बीने पाताल को राज मिल्यो। और राजा बलि ने पाताल में भेज दियो। पाताल में अंधेरो घणो, पाताल में अंधेरो घणो। राजा बलि कह्यो, इतनी जमीन होई तो आदमी इतनी जमीन काई करी, नी वे तो महीना 2 महीना इने पकड़ लो। राजा बलि आव देखो कोई ताव, भगवान को पग माथा माथे, राजा बलि भगवान को पग झेल लियो। पूरा चौमासे चौमासे भगवान अंडरग्राउंड में। 4 महीना भगवान ने राख दिया साहब, महीने बायरो और कोई बिजली। 4 महीना भगवान घरां कोनी गया। सजनो, आदमी तो एक दिन घरां कोनी जावे जो लुगायां वीडियो कॉल, मिस कॉल, कई चैटिंग रेटिंग, किता कॉल आवे। कांई बात वी, गाड़ी कोनी मिली, तेल निटगो, पिंचर वेगी, कांई स्टेपनी खोल दी, वियो कांई। 4 महीना भगवान घरां कोनी गया। भगवान विष्णु घरे नी गया, लक्ष्मी जी टेंशन पड़गो। अठी उठी अखबारां में देखी थी, चारूं मेर खबरां देखाई, तो भगवान रो तो कोई बारलो बायरो है ही कोनी, तो भगवान बारे है ही कोनी जमी में। साहब, उन समय मोबाइल टावर अखबार तो हा कोनी, मोटो मोटो मोबाइल केवो नारद मुनि वेतो। हमचार लावणिया नारद जी आ। सुबह सुबह लक्ष्मी जी गया नारद जी कने, नारद जी आया।